तो भैया, सबसे बड़ी सवाल ये है कि आप जैसे आप डिप्टी सीएम हवो, त स्कूल में ऐसे कभू दिन आइस के कि टीचर मन बोल दिस कि तोर से ये काम तो नहीं हो पाए, ते पढ़ाई नहीं कर सकस, अउ आज वही आथे आप मन के साथ ऐसे सेल्फी खिंचाथे कि नहीं, सेल्फी ले, कोई समस्या लेके आथे, ऐसे बात होथे का अभी? वही बताया मैं, पहली कक्षा में ये बड़ा कठिनाई रहिस हे। जैसे स्कूल के बेरा होतिस 10 बजे तो पेट पिराए लगय, अउ कुछ लगे लगय, स्कूल जाना नहीं, तो धर पकड़ के स्कूल ले जाए। ये सही है कि जेन शिक्षक मन मोला पढ़ाए हैं, हमेशा से ओमन ला मोर ऊपर गौरव रहे है, गर्व रहे है। एक अनुशासित विद्यार्थी, एक मेहनती विद्यार्थी और सबला मदद करने वाला विद्यार्थी। तो निश्चित रूप से ये एकर मान सम्मान है। और आज जेन शिक्षक मन मोला पढ़ाए हैं, जी। निश्चित रूप से जहाँ कहीं भी देखथे, मोला आशीर्वाद दे बर आथे और बहुत आनंदित होथे। तो ये बार बार ये अवसर आए है।